बैठो, बैठो। सब बैठ जाओ 2 मिनट। अब श्रवण अंकल जो है अपनी अरे हाँ, मैं नहीं बोल रहा। और जो एक परिचय आपने दिया, वो परिचय कहीं न कहीं एक ऐसा परिचय साबित हुआ जिसमें गांव की मूलभूत समस्या जो हमारे यहाँ कई दिनों से लंबित थी, उसको रोड बनाने के रूप में सरपंच साहब ने जो एक मिसाल कायम करी, इसके लिए मैं पूरे गांव की ओर से आपका आभार प्रकट करता हूं। साथियों, एक नेता जो चुना जाता है, वो सबके लिए होता है। उनके विचार दलगत भावना से कहीं ऊपर होते हैं। जो प्रतिनिधित्व चुनते हैं या चुनने में सहयोग करते हैं, वो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से, कभी ऐसा भी माना जाता है कि उन्होंने, हम जैसे लोगों ने आपका सहयोग नहीं करा है, फिर भी आपके मन में ऐसी कोई चीज़ें या ऐसे कोई विचार नहीं आए हैं। ये बहुत बड़ी बात है, इसके लिए फिर एक बार और आपका हार्दिक अभिनंदन। और ये जो रोड बना और आगे जो और लंबित कोई रोड अधूरे हैं, हम आशा करते हैं कि उनको भी सरपंच साहब बनाएंगे। और अगर इस ढंग से अगर सरपंच साहब इस गांव की समस्याओं को अपने जहन में रखते हुए अगर इनका निराकरण करते हैं, तो निश्चित रूप से आने वाला जो राजनीतिक भविष्य आपका अच्छा रहेगा, ये ऐसा मेरा मानना है या मेरी सोच है। सरपंच साहब, जो आपने जो एक मिसाल कायम करी है ये कि चलो, कहीं न कहीं सबका साथ, सबका विकास वाली जो प्रोजेक्ट आपने साबित करा, इसके लिए मैं बहुत बहुत धन्यवाद और आभार प्रकट करता हूँ। कहते हैं कि जब जागो तब सवेरा, मतलब कहते हैं कि जब जागो तब सवेरा होता है। आज हमारे सरपंच साहब ने थोड़े लेट हुए, लेकिन काम एक नंबर किया, अच्छा काम किया, इससे हमें खुशी की लहर है। जब हमारे गांव में मेहमान आते थे हमारे समाज के, तो जब वो कीचड़ में चलते थे तो वो बोलते थे, "यार, ये कैसा, यहाँ सरपंच है कि नहीं है? ये कौन सा गांव है यार, यहाँ कीचड़ है बारिश में।" तो हम शर्मिंदगी महसूस करते थे कि यार, के हो सके अपना काम हो जाए, तो मेहमान अपने को कुछ बोल रहे हैं। आज ये काम किया तो हमें बड़ी खुशी हुई। आप आगे भी ऐसे काम करते रहो, हम आपके साथ हैं और आगे करोगे तो आपका हौसला भी बढ़ेगा और हमारा भी ऐसे होगा कि भाई, सरपंच साहब ने कुछ काम किया। बस। पहली बात तो अभी यो कार्यक्रम देखो सब गांव में कर रिया हाँ, न गामड़ा का हो, न जो मारी मुहिम है अपनी भाषा ने वंचावा की, न अपनी संस्कृति ने वंचावा की, तो अणा बले मैं मालवी में बोलूँगा, मैं हिंदी में चालूँगा कोनी। अब रही बात दूसरी कि मो सरपंच साहब ने अण बात को धन्यवाद दी रियो कि मारे खबर बतावा बाद अणा ने वण चीज ने पॉजिटिव लीधो कि यूं नी होच्यो कि यार अणा ने मारी बुराई कीधी या मारे खिलाफ बोलिया पीपलियावास वाला, तो मूं अटे काम नी करूं। अणा ने उल्टो कीधो काम कि मने अबे अटे काम करनो, अटे कमी नजरे आई री है, तो अणा ने धन्यवाद है। अब एक चीज की समस्या अब पीपलियावास में है ना, आप सबने मालूम है, सब जान रहे हैं समस्या ने। वण समस्या को जो समाधान है सिर्फ आपके पास है, अण बले मूं बोलवा बले उठ्यो हूँ, और वा है सफाई की समस्या। गंदगी के लिए कोई दूसरा जिम्मेदार नहीं है, वी सब आप ही जिम्मेदार हो। अब अने मारी बात ने वी सके बुरो लागेगा, पर मारो कहणो ऐसो है कि यो पिपरियो जो मूं बचपन थी देख रियो आयो, अटे ज मूं एक तरह से पालथोड़ो न पिपरियो है कि गांव मारा वाले यो भी घर है न गांव मारो ही है। तो मारो अटे कहणो यो जाई रियो कि अटे सफाई को अभाव घणो है, अटे क्याणी थी भी आवे तो गंदगी नजरे आवे और वा नजरे नी आनी चावे, मारो निवेदन है। और एक और बात है कि आज आपी मारी बेन बेटा सब है, आप कैमरा भी आई गया है ना, घणी चीजें आई गई है, तो मने नी लागे कि बाहर जावे, घर में लेटरिन बनाई लो, नी बनी वे या कई वे दिक्कत तो अणा थी बात करो तो अणा के कदी मद बद में कई री गयो वे, कण के देखो लगभग लगभग मने जतरो मालूम है सबके लेटरिन का पैसा आई चुक्या है। एक दिमाग में थी या सब निकाल दो कि 12,000 या जो भी सरकार पैसा दे वण लेटरिन नी बने। सरकार अण बात का पैसा दे कि थी थाके घर बनाई न वण में ये 12,000 मारा आड़ी थी लो। कोई पड़ोसी की दे कि एक रेत को कट्टो ली जा, एक सीमेंट को कट्टो ली जा, तो आप ही का यार घर बनियो तो पड़ोसी ने एक कट्टो दे दो। तो सरकार तो 12,000 रुपया दी री है, तो वी अण बात का है कि आप 25,000 को लेटरिन बनाई रिया है, तो ये 12,000 माका आड़ी थी है। लेटरिन बनाओ, कुल मिले नी हो कि आप चेड़ो तो काट रिया हाँ, पर बाहर जाई ने दूसरी चीजा उगाड़ो कर रिया, वो हऊ नी लागे, वी सके खराब लागे तो माफी चाहूँ सबती या बात। पर यो कर लांगा तो पिपरियो जो गांव है आपणो बहुत अच्छो गांव है और मतलब मूं सबती कहूँ कि बोली में शक्कर ती भी ज्यादा मिठास पिपलिया रस में है, पर या जो गड़बड़ ही री नी, या गंदगी अपना नाक बंद करा बले कर री है। तो मारा सबती हाथ जोड़ी ने माता बहन जतरा भी है, यो निवेदन है कि या जो गंदगी की समस्या, आपी घर के बाहर कचरो आपी रोडिया में जई रिया है, हेल नाखवा, तो यो कचरो भी थोड़ो सो है, यो अटे साफ रहेगा, अटे मूं आऊंगा, मने हऊ लागेगा, मूं नितेश भैया जो भी है, वणा ने कहूंगा, "यार, यो बढ़िया आपके घर के बाहर सफाई हुई।" मूं गयो तो वण पहले दिन जब सर्वे करवा आयो तो वण मोहल्ला में गयो तो, वो मोहल्लो मने अच्छो लाग्यो तो, वो बंजारा समाज के ही घर था में। तो वटे पूरे पिपलियावास में सबती अच्छी सफाई लागी। मूं आज भी कटे भी जाऊं तो वणकी तारीफ करूं ना, आज भी आयो तो वण को ही नाम ली रियो। तो मूं यो चाहूं कि अबे पूरा आरी जो भी है गांव, यो असो नजर आवे, एक स्कूल ने जो कचरा को डस्टबिन वणे मिल्यो, तो कचरो नाखी दो, कई कोनी, बीमारियां घर, अपने घर के पास ही अटे कीचड़ भरागा तो कोई दूसरो मूं बीमार नी होगा पालसोड़ा में, अटे का घर में रेवा वाला बीमार पड़ेगा। बस यही निवेदन है। धन्यवाद सरपंच साहब ने, धन्यवाद जो खबर बनी उनको मान राख्यो आपने, ना माके भेरू.com की खबर को असर भी हुई गयो। धन्यवाद, जय हिंद, जय भारत। हम सरपंच साहब से सभी ये उम्मीद करते हैं कि इन पे भी ध्यान दिया जाए और आपके कार्यकाल में, इसी कार्यकाल में इन कार्यों को भी अंजाम दिया जाए, ऐसी हम आपसे आशा करते हैं और अपेक्षा रखते हैं। इसमें जैसे एक जो तेजाजी बाबूजी का रास्ता जा रहा है, उधर कॉलोनी में काफ़ी लोग रह रहे हैं, वहाँ पे भी कुछ बाकी काम है आरसीसी का, एक उस पे भी आप अपना ध्यान आकर्षित करें। इधर जो है, इधर भी एक देवरा है, वहाँ वो भी देव स्थान है हमारा, हमारी समाज का। अगर वहाँ पे भी आप इस आपके कार्यकाल में कुछ इसमें अगर सुधार हो जाए तो हमारी बड़ी आशा है आपसे कि आपके कार्यकाल में ये हो सकता है, बाद में शायद हम नहीं करवा पाएंगे। तो ये दो है, दो काम ये हैं। इसके अलावा और भी गांव में जैसे कोई रोड डैमेज हो रहा है, मंदिर पीछे का रोड है वो डैमेज हो गया है, इसके अलावा जैसे ये चबूतरे के यहाँ से, तो हम ये नहीं बोल रहे कि आप एकदम से ये कार्य कर देंगे, थोड़ा थोड़ा इंस्टॉलमेंट में जैसे जैसे होता है आपसे वैसे वैसे, और जो जो जरूरी है वो पहले कीजिए, उसके बाद में जो रह रहे, जो चल सकते हैं अभी, उनको थोड़ा बाद में कीजिए। ये हमारी आपसे आशा है। और मैं सरपंच साहब से अब दो शब्द के लिए इन्हें आमंत्रित करता हूँ कि वो के आप लोगों ने बड़ो अच्छो मन ती कार्यक्रम, छोटो बड़ो वे अन को कई मायनो नी है, मन सबती बड़ो देख्यो आपको, या सबती बड़ी खुशी की बात है। और गांव का जो है रेवा वाला, ये माता बहना, बच्चा, वरिष्ठ, युवा साथी वगैरह सभी ने बड़ो अच्छो कार्यक्रम राख्यो। काम तो एक फोकस मेन तो भाई माडिक भाई ने बतायो सही। सबसे पहला निगाह मारी वटा दौड़ी के कोई भी सरपंच हो कि बड़ो नेता हो, छोटो नेता हो, अपने पंचायत स्तर की बात करा आपी कि आप लोगों ने जो आशीर्वाद दिया 3 साल पहला, वणी आशीर्वाद के अनुरूप आपी सही ढंग थी काम करी पाई रहा कि नहीं करी पाई रहा। कि जटे जरूरत है वटे वहाँ पंचायत को पैसो लागी रो, नहीं लागी रो। तो वणी चीज ने 3 साल तक थी तो जो तो आपी कर जाता ना, साल भर, साल 1.5 साल पहला भी भाई पिंटू ने अपने पंचायत में घूमी ने गांव थी लोगों की हालचाल और मंशा अनुसार सवाल जवाब जो भी शिकायत वगैरह, शिकायत नहीं की सका, उनके काम की एक आशा रहे पंचायत के प्रति तो लोगों की तो वह सामने आई साल 1.5 साल पहला। तो वन में भी कुछ मने दो तीन काम पंचायत की तरफ से अपन ने पूर्ण कीधा है। और अबार 10 दिन, 15 दिन पहला तो भेरू.com जो चैनल वाला जो संचालन है भाई पिंटू भाई, अणा ने पूरा तीन ही गांव में, हर गली में, हर मोहल्ला में, हर नागरिक से जाई ने पूछो कि थाके गांव में कई समस्या है, व्यक्तिगत, सार्वजनिक, जो भी है, तो बहुत सारी समस्या निकली ने आई। और मने भी अणा को धन्यवाद दूंगा चैनल को कि कुछ कटे मूं पंचायत के काम थी कुछ भटकी रहो तो कि यार अपन ने काम करनो कई थो और करवा कई जई रहा। तो मेन समस्या निकली ने स्वच्छता की। सबसे बड़ी चीज तो मने या देखी तीन ही गांव में, मूं पिपलियावास की नी की रो, तीन ही गांव में, माल्या में भी एक दो काम निकली ने आया है, बामनिया में भी निकली ने आया। पिंटू भाई, मूं आपने बहुत बहुत धन्यवाद दूंगा कि चौराहे पे आपने जो कणी आदमी थी दो बार तीन बार कनती पूछो तो सामने निकली ने आया। तो मेन तो चार मोहल्ला में गया तो चार ही मोहल्ला में यो जवाब आया तो बामनिया में कि टंकी के सामने नाला टूट फूट हुई रो। हाँ, गड्ढो हुई रो। तो वो आपके माध्यम थी मने और ज्यादा जल्दी लागी, मने आज पाइप मंगवाई दा वटे थी मंदसौर थी और काले वो पूरा तरह से कंप्लीट हो जाएगा। और पिपलियावास की तो देखो सो है कि आप लोगों की सबकी मंशा अनुसार है। और अब काले आईने मने मोहल्ला वाला बताए भी तो बोले कुछ अधूरा काम रही है, तो आप उन चीज़ के बोले निश्चिंत रहो। कि जटे जटे रहवासी मकान है, वहाँ तक आपके घर तक सीसी रोड बिल्कुल डलेगा पंचायत की तरफ थी। आपी ते काम करवा वाला हाँ, और पैसो आप लोगों को ही दे, ना कई मारो है, ना कोई पंचायत को, आप लोगों को टैक्स को पैसो है, आप लोगों को पैसो आपके घर के सामने ही लागी रो। दूसरी बात है कि पिंटू भाई की बात ने दोहराऊंगा कि आप लोग थोड़ो सो सफाई पे थोड़ो ध्यान लगाओ, ज़्यादा नी, थोड़ो थोड़ो, मतलब एक एक घर पति आदमी अगर सफाई के ऊपर ध्यान लगाओगा नी, तो यो गांव अच्छो दिखवा लग जाएगा। क्योंकि अड़ोस पड़ोस की अपनी पूरा मध्य प्रदेश में, शायद मध्य प्रदेश में इंदौर की सराहना कहाँ करें कि वटे हर आदमी सफाई राखे। हाँ, पूरा इंडिया में नंबर 1 है। पूरा इंडिया में नंबर 1 है, पूरा मध्य प्रदेश में नंबर 1 है। तो अणी तरह थी अपने बामणिया पंचायत में पिपलिया व्यास भी मारो ये अतरो आपती हाथ जोड़ी निवेदन है माता बहना थी और बच्चा थी कि मतलब कटे भी कई भी कचरो वे वगैरह कई भी आप माती मांग मने नी मालूम पड़ती, तो आप लोग बताओ कि बाल मुकुंद भाई, मां के कचरो नाका की ये जगह चिन्हित करो, वटे नाका, क्या नाका, मने मालूम पड़ती कि हर औरत बार बार अलग अलग जगह नी नाका जागा, हर आदमी नी नाका जागा। तो मने बताओ कि एक जगह चिन्हित है, मोहल्ला में एक जगह बता दो, तो मैं वटे वहाँ पंचायत की तरफ से एक बड़ो डस्टबिन रख दूँ। आपके मोहल्ला में नी, पूरा गांव में रख दां भले तीन चार जगह। तो यो थोड़ो सो आप लोग मने मार्गदर्शन करो और आपके जो विचार है और ये मांग है, वी ज्यादा कई बड़ी नी है। पंचायत आप ही घर में बैठे ने, आप ही चबूतरा बैठे ने, आप ही समस्या हल कर सका। और यो दूसरा सवाल है कि आजकल पंचायत में शासन ने एक बजट का अलग अलग आवंटित कर दा। शासन साल भर को जो भी बजट आवे, वन में तीन चरणा में बांटो जावे वो। एक तो स्वच्छता पे और एक पेयजल पे और एक इच्छा अनुसार, जटे भी ग्रामीण जन की मांग आ जाए यार, अटे यो काम अनुसार, वो इच्छा अनुसार, ये तीन तरह की बजट वे। तो मारो सबसे ज़्यादा फोकस है पिपलिया व्यास में कि बजट स्वच्छता पे ज़्यादा खर्च हो तो अच्छी बात है। और ये सवाल के आपके चैनल ते पतो चालियो कि स्कूल, बच्चा बैठ जा, स्कूल में, स्कूल को मारो पूरो फोकस है। बामणिया में भी निकली नी थी बस समस्या, तो सरपंच साहब ने एक दिन झंडा के दिन घोषणा कर दी, 23 तारीख, 2023 में जनवरी में, कि जो पंचायत में जो डेवलपमेंट हुई पंचायत परिसर में, हाँ। तो मार साहब ने बोलियो कि सरपंच जी के दो शब्द आप भी बोलो। तो दो शब्द ऐसा बोलिया, 10 लाख को काम करनी होती तो कि जो पंचायत में वेणो सावे, वैसे स्कूल में वेणो सावे। तो एक ही शब्द बोलियो तो ऐसे बोलियो, मैं कहता हाथ पग ढीला हो गया सर्टिफिकेट मां का तो। पर वणी धीरे धीरे वणी 1.5 साल ने अबार कंप्लीट कीधो वने। नहीं, वो बढ़िया हो गयो। तो आप भी देखी ने आया है, तो मारो भी माननो पूरो है कि मारो भी पूरो जोर है कि अणी स्कूल ने बाउंड्री टूट फूट हुई रही, तो अणी की पूरी बाउंड्री पे आड़ो एक ऊपर लेंटर डाली ने अणी की तार फेंसिंग ऊपर कर दांगा। वण के बाद में आप लोगों से इतनो निवेदन है, उनमें कचरो मत डालजो। कोई भी देखी लो आंखा देख, अगर कोई पाउच भी फेंक रहो तो उन्हें मना करजो, बोले स्कूल में कचरो नी डालनो। सर, ये छोटी सी डिमांड है, एक बोर्ड लगे तो वो जुर्माना को जो वो जो भी है, जुर्मानो नी है, जुर्मानो समस्या हल नी है। हाँ, पर वो आपे कई कर रिया, आपे कई कर रिया, वह चीज डिपेंड है आपने आड़ी दी। आपने बताया, बसंती लाल जी आया था काले तीन चार जना, तो आप निश्चिंत रहो, आपको जो रोड है वो बिल्कुल जनवरी फरवरी में वणी रोड ने बनाऊंगा। डॉक्टर साहब, पहला डॉक्टर साहब व्यास जी है, वणा के घर की तरफ भी रोड बनाऊंगा। मैं क्यों नहीं, जो रहवासी है। एक सर, वो शमशान की भी, शमशान की भी लंबा समय। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। शमशान की समस्या है तो अगली जो ग्राम सभा वेगा, शासन की तौर थी, उन ग्राम सभा में बिल्कुल उनमें प्रार्थना ते ली ने लेटर तहसीलदार से भेजने शमशान की इजी वे में आदमी गांव वाला पहुंच जावे। वणी जगह बिल्कुल उन्हें चिन्हित करीने, तार फेंसिंग करीने बिल्कुल शेड बनावांगा। आप उनके बदले निश्चिंत रहो। और भी कोई छोटी मोटी समस्या, एक चीज हूँ बताऊँ आपने कि कई भी काम वे तो एक बार पंचायत ने अवगत कराओ। पंचायत पूरी कोशिश करेगा वणी काम ने करावे की और करवा की। कण के केवा ती आपे उठाई ने कीधा कि यार, मूं तो 181, 181 शिकायत कर दूं, तो शिकायत ती कोई काम नी वे, शिकायत ती काम बढ़ी जावे। मान लो मने उठाई ने कीधो यार, मारे घर के सामने नाली चोक है, अब वा चीज अपन ने पंचायत ने अवगत कराई कोनी। हाँ। पड़ोसी ने नाली चोक करी मेली तो पड़ोसी ने क्यो कोनी कि यार, मारा घर के सामने तो साफ सुथरो, थारा घर के सामने सफाई कर। वंती पहले ही अगर आप ही उठी ने 181 शिकायत करा तो वो पंचायत का सचिव, सरपंच, जनपद में वह चीज मन चीज में उलझ जावे कि यार शिकायत हुई कि छोटी चीज की बोले तो वो शिकायत को, हाँ, शिकायत को निराकरण, काम ने करा बोले शिकायत को रस्तो नी है। थोड़ो सो अपन ने वणी चीज पे ध्यान लगाना पड़ेगा। और वैसे भी आप भाई ने बताया खरी के पूरा मध्य प्रदेश में देख लो तो पिपलिया व्यास की वाणी बहुत मीठी है। तो जतरी आप लोगों में मिठास है, वणी कड़वाट के तौर पे आप पंचायत में काम बताओ, आपको काम जरूर रहेगा, है नहीं? और में व्यवहार पालवा की कोई जरूरत नहीं है। और मैं भी पूरो पूरो प्रयास करूँगा कि आपकी जो वाजिब जो मांग है, वाजिब जो रास्ता है और अपने सुदूर सड़क है, एक देव स्थान बतायो कटे अपने बार। हाँ, ये आड़ी है। हाँ, वटे पक्की सड़क तो देखो मूं नी बनी सकूँगा, पर कच्ची सड़क जरूर नाख दूंगा वटे, है नी? जटे भी दो स्थान बताए आपने, वटे कच्चो मोरम थी सही साट कीचड़ नी वेगा, सो कर देंगा आपकी पंचायत की तरफ थी। और आवारा समय में अगर पब्लिक ने और तीन गांव में तीन सड़का नाख डालनी पंचायत की तरफ थी अपने, पर वणमें सही रो पब्लिक को सहयोग, मूं पब्लिक थी पया नी मांगी रो, पब्लिक को सहयोग सही रो। अगर अपन सड़क 25 फीट सही री, 30 फीट सही री, तो शासन की जमीन मान लो कि वटे नी मले 25-30 फीट, तो कुछ अपना अतिक्रमण अपना सामने हटाना पड़ेगा। ठीक है, अगर मान लो पब्लिक सहयोग करेगा, तो आप वणी काम ने बिल्कुल 1 किलोमीटर तक करांगा अपने पिपलिया व्यास थी, चाहे आप सकरानी की तरफ बोलोगा सम्मति देने, चाहे केनपुर की तरफ बोलोगा, तो आप वणी चीज ने करांगा। 1 किलोमीटर लेन थे। हाँ, 1 किलोमीटर तक। तो ये सेठ बा बेटा सत्यनारायण जी, सबसे ज्यादा खेत अणा का गया, दूसरा खेत रमेश अंकल का गया, अपने परिवार का। तो बिल्कुल आगे नी किदो बोले, जतरी जमीन सही होती जमीन पर रोड बढ़िया होना चाहिए। तो आज, हाँ, वणी तरह से खुली लोग हमें आए नी। तो दूसरी बात है कि एक रोड पर गर्मी में डालियो पर डांसिया की तरफ पंथ थी, तो वटे तो लोगों ने जन सहयोग कीधो, जमीन तो छोड़ी छोड़ी, पण और आर्थिक मदद भी कीधी कि यार प्रत्येक बीघा पे कतरा आया, ये मने जानकारी कोनी, पण लोगों ने जन सहयोग थी वो रोड बनवाई दी वटे वहाँ। तो अशी कोई मदद वीजा नी तो काम करवा को वो ज्यादा उत्साह है। वण में मूं या नी की रो, आप अटे गाँव वाला ने कोई पया दो, स्वेच्छा से जमीन छोड़ दो, जमीन छोड़ दोगा तो आपको काम बिल्कुल वेगा। और जो सवाल है कि छोटी मोटी जो भी चीज़ें है, परसों नरसों आए तो कुछ एक दो पोल पे लाइटा वगैरह कोई अधूरी रही है, तो वे भी मूं 2-4 दिन, 8 दिन में करवाई दूंगा। 2 दिन थी मूं खुद ही लाइनमैन के फोन लग रहे थे। और माता बहना थी भी थोड़ा निवेदन करूंगा कि आपके भी अगर पंचायत की तरफ थी कोई ऐसे पर्सनल वे के साफ सफाई वगैरह कभी बैठो तो आप बिल्कुल वणी चीज़ ने पंचायत में लेने रखो। आप भी महिला हो, सरपंच भी आपकी महिला हो, तो बिल्कुल आना घर में ले जाओ, ना समस्या बताओ। है नी? तो मारो अतरो ही आपसे निवेदन है और आपने अतरो बड़ो मन राखी ने काम तो देखो सभी आड़ी वीरा है ने वेगा है। आवरा सरपंच भी बेस्ट काम करेगा, ऐसी कई मारी बात कोनी। समस्या यार बहुत मतलब अनिवार्य है ये काम। देखो, वणी चीज ने कदी आपने ध्यान वे तो अरे, एक समस्या है मागी। हाँ, बोलो। मागे एक डीपी जेरी, डीपी एक ही जेरी गाँव। हाँ, एक गाँव में डीपी एक ही है, लाइट बड़ी डीम और लाइटा ऐसी आवे तो मागे ही माछर कहीं उड़ी जाए। माइंड में, माँ यूं नहीं देखो, डीपी वाली बात रखी आपने, हाँ। पहला वो ट्रांसफर वाली बात रखी, हाँ। तो वो लाइट हटाओ बोले, कदी आपने ध्यान में तो विधायक जी और एसडीएम मैडम सब आया था, हाँ। तहसीलदार वगैरह, तो वणा ने अवगत कराया तो वणा ने लेटर दी ने सुपरवाइजर के, सुपरवाइजर ने वणी चीज की सर्वे भी करे काढ़ी थी। सर्वे करी थी तो सर्वे करावा को यो है कि वणी लाइन ने बाहर शिफ्ट करनी, बाहर शिफ्ट करनी तो कतरा पोल लगेगा, ट्रांसफार्मर साइड में ले जानो, तो वनके बोले 6 से 6.25 लाख रुपया को खर्चो बताया था उन्होंने, वण सर्वे रिपोर्ट में। तो 6 से 6.25 लाख रुपया को विभागीय खर्चो नी उठावे, वण में कुछ पंचायती राशि मिलानी पड़े और कुछ जनप्रतिनिधि, मान लो कि सांसद महोदय है, विधायक जी है, और मैं एक चीज़ कहना भूल गयो कि सबसे पहला आपके यहाँ जो काम व्यो, वो विधायक महोदय ने 3 लाख रुपया देता, जो वणा दायमा वाला सुदेबा की वाली गली, सबसे पहला वणा ने मैं विधायक जी को भी आपके मीडिया के माध्यम से धन्यवाद दूंगा, जो आपने सबसे पहला यहाँ पया दीदा और गांव के बोले लोगों ने प्रेरित किया इनके बोले। और ट्रांसफार्मर जो है, ट्रांसफार्मर शायद 100 को लगी रो बार, ठीक है, तो वणी चीज ने बढ़ावा बोले वणा के अधिकारी के शासकीय जो नियम लादे कि कनेक्शन के ऊपर भी ट्रांसफार्मर ज्यादा वाट को लगावे, कभी कम कनेक्शन वेगा तो वणा ने वणा के जतरा कनेक्शन है वणा की एवज में वणा ट्रांसफार्मर लगे मिलियो। अगर मान लो कि 10-20 कनेक्शन और बढ़ी जावे तो भी ट्रांसफार्मर बड़ो कर देगा। बिल भी भरना पड़ेगा। बिल तो, भी तो भरना ही भरना है। बिल तो जैसे हमारी बात भरना भाई, राते 12 बजे आने अगर हमें रिचार्ज खत्म विदा, राते 12 बजे रिचार्ज खत्म विदा हर महीना को, तो 349 में राते 12 बजे रिचार्ज करिए करिए हमें, तो 200-250 रुपया तक बिजली बिल भर सका यार। तो कहिए कि आपका पॉइंट वास्तविकता में हाँ, तो हर बार का बस थोड़ा पहला डीपी खराब ही की थी। प्रयास करनी है ट्रांसफार्मर। नहीं, नहीं, बिल्कुल वणी चीज ने करांगा, पण आप ये आवेदन दांगा तो वण की एवज में वह चीज निकलना आगा कि जतरा कनेक्शन है, वण की एवज में 100 को ट्रांसफार्मर पर्याप्त है बटे। आप कनेक्शन बढ़वाओ, 15-20 कनेक्शन। कनेक्शन, तो वो 200 को ट्रांसफार्मर वे जाएगा। मान लो कि नई बस्ती बनी गई, वटे कनेक्शन नी पाया, तो कनेक्शन की फाइल दे दो, आपको नया ट्रांसफार्मर लग जाएगा। वो मैं बिल्कुल प्रयास करूँगा। राम राम दोस्तों, भेरूडॉटकॉम और एसबीसीएन टाइम्स में स्वागत है। और अण टाइम मैं पिपलियावास में, हाँ, पिपलियावास में आज खुशी की बात यह है कि कुछ जो इलाका है, बस्तियाँ हैं, वटे सीसी रोड बनी गई है। कुछ दिन पहला माने अटे सर्वे कीधो तो घूम्या था गांव में, लोगों की समस्या के ने लीन चर्चा करी थी। तो यहाँ का जो सरपंच है और सरपंच प्रतिनिधि है, उन्होंने गंभीरता थी अण बात ने लीधो और कुछ इलाका में सड़का बनाई है। तो और उनको श्रेय, एक खुशी की बात और है, अपना भले कि भेरूडॉटकॉम ने भी श्रेय मिल्यो है कि अणा ने जो पहल की थी, उनका असर हुयो है। तो आज वणी चर्चा के उपलक्ष्य में माको भी सम्मान कीधो, सरपंच साहब प्रतिनिधि को भी कीधो। तो मुकुंद भाई, स्वागत है एक दाण और फिर। बिल्कुल, बिल्कुल, धन्यवाद आपका। तो धन्यवाद तो आपको है कि आपने माकी जो चैनल की बात आपको धन्यवाद है, आपको चैनल को बहुत धन्यवाद है और बामणिया पंचायत में आपका बहुत बहुत स्वागत है। कसो लगी रह्यो न कि नहीं, आज नहीं, नहीं, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। आपको, आपका चैनल के माध्यम से जो चीज़ां, जो काम निकली ने आयो, वो बिल्कुल उनके लिए, मने 2 साल के लिए, 1 साल के लिए मार्गदर्शन मिल्यो। वणी जो काम निकली ने आया, वी चीज़ां मने कुछ बड़ी बड़ी चीज़ां भी मने नोट भी कीधी है, आपने जो बताया बाद में। और मूं वहाँ पे अगला 6 महीना, 1 साल भर में मूं उन्हीं चीज़ पे काम करूँगा। और ऐसो कोई मूं गाँव वाला थी और पूरा पंचायत वासी थी यही कहना चाहूँगा कि कई भी वे तो बिंदास वी ने पंचायत में बिल्कुल काम अगवत कराओ, जो पंचायत स्तर को काम है वो बिल्कुल वेगा। अच्छा, मने एक चीज होची थी कि जदी मूं आयो थो तो पिपलियावास का लोगों ने खुली ने बात रखी। आमतौर पे जो गांव का लोग के कोनी, सरपंच साहब नाराज हुई जाएगा या कई हुई जाएगा, अटे का लोगों ने बड़ी बेबाकी थी बात रखी कि माकी या समस्या है, या एरी, या नहीं है। सरपंच ने यो नहीं कीधो, मतलब कुछ तरह थी, एक तरह थी नाराजगी बताऊँ, नाराजगी जाहिर की थी। और फण के बाद अब आपको सम्मान हुई रह्यो है, तो कसो लागी रह्यो? मूं अणी चीज ने आपके सामने जो सवाल जवाब जो भी आया काम के, मूं उन्हें नाराजगी बिल्कुल नहीं लूँगा। वा चीज मारे बल्ले आगे काम करा बल्ले एक रस्तो है। मूं उन्हीं चीज के नाराज नहीं लूँगा। वो मतलब कोई भी कई भी किले उन्हीं चीज ने अगर नाराजगी जाहिर करता तो अभी घरे बैठ रहता, कोई हाथ पकड़ने पंचायत में नहीं लाया अपन ने। अभी पब्लिक को सेवा करा बल्ले आया है और मूं आपके माध्यम से पूरे पब्लिक ने भी यो मारा रीति हाथ जोड़ने निवेदन करूँगा कि जो भी है, जो काम पंचायत में है, इन्हें करो और साफ सफाई का मामला में पूरा पूरा सहयोग करे पंचायत को। बहुत बहुत धन्यवाद आपको। कुछ गांव का लोग भी है, युवा है। हाँ। कई कहणो? सर, बहुत बढ़िया। मैं तो जो बोलना था वो तो मैं पहले ही बोल चुका हूँ। अब तो मेरे को ये बोलना है। हाँ, बात कर रहे हैं। वो आड़ा बोला है, कोनी मार दिया। अरे, का कोनी मार दिया, तो मेरा ये कहना है कि सरपंच साहब महोदय ने जो काम किया और आज जो हमारी तरफ से इनका थोड़ा सा धन्यवाद का जो कार्यक्रम रखा है, मैं चाहता हूँ जो जो सरपंच सुन रहे हैं, जो जो सरपंच बने हैं, जो जो बनेंगे, इस चीज़ को याद रखें कि काम की पूजा होगी और जो काम करेगा उसका हम धन्यवाद देना हमारा काम करना सरपंच साहब का कर्तव्य था, धन्यवाद देना हमारा कर्तव्य है। और इससे सीख ले। और इनसे सीख ले कि इस प्रकार जो इन्होंने बात बताई कि मैंने उन बातों को नाराज़गी में नहीं लिया और उसको काम करके बताया, नाराज़गी जाहिर की है इन्होंने, लेकिन काम करके की है। ये हमारे लिए बहुत बड़ी खुशी की बात है। और हम चाहते हैं कि ऐसी और भी कोई समस्या हो तो हमें अब पूरा आशा है कि ये वो क्रिकेट में जमते हैं ना पिच पे, उस तरह से अभी जमे हैं। और इनका हमारे जो अभी पहले श्रवण अंकल ने बताया था कि राजनीति में इनका भविष्य उज्जवल है, ये बात मेरे को लग रही है कि ये इनका राजनीतिक भविष्य उज्जवल होगा। और हम तो ये कहते हैं कि ये आगे और बढ़े, हम इनके साथ चलेंगे, ये जहाँ जहाँ जाएंगे। आप सरपंच बने, आप जनप्रतिनिधि में, जिला जनपद, आगे बढ़े। हाँ, बिल्कुल, हम उसके लिए आपके साथ में खड़े। स्वेच्छा है कि शुभकामना दी, माने और आपकी सबसे ज़्यादा शुभकामना मैं आपको देता हूँ मतलब कि ये तीसरी आँख हमारे गांव में आके मतलब खुल तो रही है सब तरफ। हमारे भेरूडॉटकॉम या भेरू बाबू जी की आँख ये खुलते ही काम हुआ। लेकिन हाँ, और खुलते ही काम किया और काम करने वाला भी भेरू जी का भक्त ही होगा जो उन्होंने काम करके बताया। भेरू जी ने बात सुन ली, भेरूडॉटकॉम ने। तो मैं आपका भी धन्यवाद अदा करता हूँ और आपको भी धन्यवाद देते हैं सभी ग्रामीणों की तरफ से। बहुत बहुत धन्यवाद। हमारे सरपंच जी ने बहुत अच्छा काम करा, हमारा दिल खुश है भैया। दिल खुश है? बिल्कुल खुश है। हाँ, अब सरपंच साहब थी अतरी और अरे मांग कोनी, अबे तो मांग कोनी, अच्छा काम किया और हमारा दिल खुश है भैया। बढ़िया, दिल खुश है। हमारा दिल खुश है। और कुल मिले ने जो रियो प्रयास सरपंच साहब को बढ़िया रियो। और पूछा, कई है नाश्ता में, कई है? नाश्ता भी आज सरपंच साहब को धन्यवाद अदा कीधो। हाँ। बहुत अच्छी खुशी हुई है। पिक्चर हुआ? और हाँ। दिन भर कई लगातार ऐसे ही काम करते रहे, यही हम सरपंच साहब से आशा है। माके बोले कई ऊपर। आपको बोले इस बेरू.com चैनल को सब्सक्राइब किया जाए, बहुत ज़्यादा से ज़्यादा। कुल मिले ने जो समस्या मैं लाया था पिपलियावास पंचायत, सॉरी, बामणिया पंचायत की और पिपलियावास गांव की खास तौर थी, वणा ने सरपंच साहब ने पॉजिटिव रुख अपनायो अणमें और बहुत अच्छो रिस्पॉन्स दीदो। नितेश भाई, कई कहूँगा दो शब्द? किदा, वैसे तो मैं मालवी बोली सकूँ, हाँ, बढ़िया। पर फिर भी मैं हिंदी को ज़्यादा उपयोग अणी लिए करूँगा ताकि आपकी आवाज़ भोपाल तक, दिल्ली तक और आगे तक पहुँचे। अठे तो अपनी मालवी में पहुँच रही है, तो जटे पहुँचानी वटे तक तो। एक श्लोक थी स्टार्ट करूँगा कि शैले शैले न माणिक्यम, मौक्तिकम न गजे गजे, साधवो नहीं सर्वत्र, चंदनम न वने वने। क्या बात है। हर मुक्ता हाथी के मस्तक पे मोती नहीं होता है और हर जंगल में चंदन नहीं होता है। हमें वो चंदन बनना है। हमें एक ऐसा इंसान बनना है जो वाह वाही पाए, इज्जत पाए, पहचान पाए। और सभी इस पहचान के लिए भाग रहे हैं। आप, मैं, सरपंच साहब, सब पहचान के लिए भाग रहे हैं। तो मैं तो सिर्फ बड़ाई के बजाय सरपंच साहब को एक सलाह देना चाहूँगा कि इस नाम के लिए, इस शोहरत के लिए, इस इज्जत के लिए काम करें, परिश्रम करें, मेहनत करें, आगे बढ़े। मेरी शुभकामनाएं। कई, कई केणो, रोड वोड बण्यो कि नी बण्यो, कई व्यो? कि यूं खाली मेले प्रसाद कां बैठ रिया? अरे सरपंच साहब थी थोड़ी बात करनी मने, सरपंच साहब थी तो कर लांगा, वी तो घर का मांगे। वी तो वणा थी तो बात करनी पड़ेगा वणा तो। आप थी करनी, कई रोड बण्यो कि नी बण्यो, यूं बताओ। बणी गयो रोड। कई हऊ है? हाँ, बढ़िया। अब इनकी साफ सफाई की जिम्मेदारी कण की रहेगा? माका, माका गस्सा में की माकी। हाँ, ये आवाज सुनी जावे सबके। हाँ। कि भैया अपने घर के हामे की कचरो साफ करवा की जिम्मेदारी आपणी। घर के सामने की तुम्हारी। पामणा अपने घरे आगा, दूसरा घरे नी आगा, कचरा घर आपके बाणे रहेगा तो अपना हऊ नी लगेगा। अतरा दिन पहला ही पामणा अठे आइन बैठी रिया था। हाँ। और वे तो भरी नालिया फुल। तो कुल मिले ने जो है, कई सरपंच साहब, कई हऊ बण्यो रोड? बढ़िया वणी गयो, गांव के तरफ थी बढ़िया वे तो वा, आपणे के आशीर्वाद सही रहे बस। हाँ। तो अब और दूसरा आड़ी जी समस्या वे, समाधान वेगा कि नी वेगा कौन को? वेगा, वो तो वेगा। हाँ। तो कुल मिले ने सरपंच साहब को कहणो है कि जी समस्या है वणा को समाधान वेगा और निश्चित तौर थी जो आवा वालो समय है, वण में पिपलियावास बामणिया क्षेत्र में जो सरपंच साहब ने प्रण लीधो है कि शेष बंचा तका जतरा भी काम है, वी करेगा। तो फिर मूं धन्यवाद करूंगा सरपंच साहब और गांव वाला को, जणा ने भेरू.com के प्रतिनिधि के रूप में मारो सम्मान कीधो। और सरपंच साहब को धन्यवाद अण बात को कि माकी जी खबर बताई, उनके बाद अणा ने इनको महत्व राख्यो और वण पे भी काम था, वी कर्या। तो माकी खबर हऊ लागे, माको ये प्रयास हऊ लागे, आपणी भाषा में, मालवी में, मालवी संस्कृति के हिसाब थी ये जो शुरू कीधो है भेरू.com, तो आप मारा भेरू.com ने सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और वण्या तका रो भेरू.com पे। मूं आपको दोस्त पिंटू भैया फिर मिलूंगा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। बैठो।